कि भोले बाबा काहे खिसियात बानी हर बात मानिना। कि भोले बाबा काहे खिसियात बानी हर बात मानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। भोले बाबा काहे खिसियात बानी बात मानिना। भोले बाबा काहे खिसियात बानी बात मानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। देखिए सरकार कहत रही गुरु पार्वती के है महाराज कि का कोई नहीं हमनी के का कहत रही रावण के दे दिहल सोनावा के घर जी अपने अगोर तड़े मड़ाई झोपड़ जी। सोनवा के घर जी अपने अगोर तड़े मड़ाई झोपड़ जी। अपने अगोर तड़े मड़ाई झोपड़ जी। कि रउरा पथले तरह के रिझी याद बानिना। रउरा पथले तरह के रिझी याद बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। देखी नाटंतरा में नारद बाबा के यहाँ कहानी आ गई बा। का कहनू आके गौरा पार्वती के आके फंसा दी नारद बाबा कैसे। बिचवा में नारद बाबा देखई हो हमारा के जाल में फंसाई के गईले। आई गईले हमारा के जाल में फंसाई के गईले। हमारा के जाल में फंसाई के गईले। कि हमसे भांग ना पिसाई गरा मात बानिना। हमसे भांग ना पिसाई गरा मात बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। हम तो लेके गणेश के नैया जात बानिना। भोला जी काहे
गणेश